अगर आप चाहते हैं गणपति म्यूजिक भोजपुरी हिट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पाकहा घाट। तोड़लू रिश्ता बतायब दूर रही के पड़ी आधा आधा को दिहलू दिल फेंकही के पड़ी जी के अब का कह देबला के मडही के पड़ी आधा आधा को दिहलू दिल फेंकही के पड़ी तोड़लू रिश्ता बतायब दूर रही के पड़ी आधा आधा को दिहलू दिल फेंकही के पड़ी हमारा से खेल गईलू खेल तू गजब के तिरिया चरित्र तुहार बाटे अजब के हमारा से खेल गईलू खेल तू गजब के तिरिया चरित्र हाँ बाटे अजब के अब का करी